चिल्लाबू का भैया के वहां कोई साला उनका ना पहुंचा जाए तुमका बहन के हमनी के काम बतू के पहुंचावे का रवा का काम बा बताई ना पहले का काम बा हां लिए जे एक बार बाराती लड़की जात बाराती जाला अरे बगलवा में चाचा के बियाह बाकी ना चाचे के लइका के तो बियाह बा तो बियाह में लड़की बाराती जाला हां अरे बाराती ना जाइयो यहन देखियन तकियन पहले काट दियल बाकी ना त सुनिया बात का बड़की दीदी के भाई बाबूजी ने लेके आई तन उनका के चुप रह बका बका मत कर जा अब तू कहां जाता रहा ना जाए की बात रहा जयबू के सुनत रह चल घर में चल आवत नहीं तो लिया के ये तो पगला गल है मोरे से तुम तंग हो गल माने का पता का बहन से चक्कर को चलता है इंसान के आवा तू नतियो तब तरह के हम बतावा तनी ओका बहन के उनका के लेके ठीक बा ना तो दादागिरी हमेशा छुड़ाई ना कि आज देखा तनी कुछ दाल में काला लगा था तब देख लेम ना ओका बाद में तोरा छुड़ाई पहले तू लेके तनी तू आवा ठीक बा घर घरऊ कर बहरियो कर घर के लौड़पन कर बहरी के घाते तो बढ़िया मन नैहर भी ठीक रहे ए दीदी कम से कम खात रही या जा जाके देखत रही तबन ई का कर दिन रोई आके आके होते दाखिल में लोग होते हम का करतनी दचियार तरीस ए दीदी आज बहुत खुशी की बात बा हमारे खुशी के बात नहीं के दुख के अब बहन रवाती है दीदी तो उ तोरा खुशी होई के बहनिया से कम बिस्तर बचाए दी उ बाजा ना बाजी अब की बाहर उ बाजा ना बाजी तब के हाली के ना हो कि हम चली गनी खेते तो हमर बहन से बर्तन माजवावत रही झाड़ू लगवावत रही मैं काम करवावत रही सबकी तो बतवा दे हम अपना बहन से जो तोरे सब बोलल नहीं खिचा जो बहनी जो ए दीदी ऐसे काहे ना बोलत है तू तो बहनी हो तू लुआ ठ देलु नु तो माने का बहन बिया तो बात का हाथ ना बटा दी हमरा के हां ए दीदी का ए दीदी जलाई पूछ लगले के जोटनी के जा घरे जा अपना भतार से बतिया ए दीदी ए राजा भतार से क्या बतिया भतार तो घरे रहो बहन के बुलाबे हां भतार से बतियाई वो चाहता नतिया नु कमर मेरारू के सुख मिलो सुख मिले कि का मिले तो हम ही जानत पानी रो बहन के चक्कर में साथे काका में मरद के चक्कर चलता है कुछ चलता अरे भी पति तो छोटा वाला सार के जब पटक दे मर जीबे हमार बहन के कुछ कहलिस त जानलिस ए दीदी का रो बहन के बारे में का बोली बुक बुक बोला तरली सर सुन जा ना बोली तो कि रो बहन नहीं तो हम हाथ बटा दिया और का बोली त न कहिया बहन के हाथ बेटा दे अपन बहन के बुलाओ हती दी से काम ना करियो स हमने के 5 साल करही तबे दाल बनावत रही कुकर में भात बनावत रही और सब्जियों बना लेत रही कुल काम कर लेत रही हमार मम्मी मार मार के करवावत रहे ऐसे तोरो माई तोरा के सजले नहीं कि रोटी बना लिस एगो तीर जाला एगो पीर जाला एगो नीर जाला दांत मचियन तो दांत तोड़ देबे से समझ गेलो नो दीदी एक बात बताई हम तो सिखले रोज तो सिखले बस एक ये सिखले बड़ी ए दीदी बस और बाकी तो कुछ सिखले नहीं कि भाई बाबू कुछ सिखाई नहीं जो दीदी एगो बात पूछेली है ना कौन बात रे रो बहन बता खाना में का चीज बना दे हमनी के गरीब दुखिया घर के अंदर नमको रोटी चलेला बहनी तू अमीर घर के हो तो तू सोचिए का बनेबू जोन बना देबू तन खा ली जा कम से कम जा हमरा बीरिया तो तू जा अंतर के देखल तो बताएं तब ना जाएम ना बताएं तो जेबी ना करम हिलबी ना करम जो ना जो तो 20-30 किलो दूध लिया कहीं से छेना फाड़ के बना मलाई जो आयो जो रामा माने 20-30 किलो दूध लाई हम एगो बहिन आवत का मिठाई खाए लगी आय देख तू हंस मत हमके बहुत गुस्सा आवता हंसत हंसता ए दीदी हमरा हंसी लागत त का करी रो बात इतना बड़ा बात हम देख फोन का मना को तनी माई से के भेजबे मत कर जा निकल दीदी ना ऐसे मत करिए दीदी ए दीदी सुन ना ए दीदी बोल रो हमसे तंग हो गल वाली ना हम जात नहीं ठीक बा दीदी रजे करके बात करी आराम से यार भले रो करो त अरे अकेले मोड़ हम तू जिंदगी भर खाते चल जाओ का करी हम हम करी का कुछ समझ में नहीं खियावत और ना तो दांत फाड़ देते तो हमार दिल तनी खुशे हो जाता है हे भगवान जी चली देखी का बनाई हम तो कुछो खा लें जो तरह बहनियों खा लेत होई आ गइलू तब पिछले 1 घंटा सुसुन तनी आ गइलू जीपी रोड पर चलत तारू आ गइलू जीपी रोड ना जीटी रोड आ तहर जीटी रोड में आग लागो NH3 ह NH3 बुझाला ढेर तू शहर के त हमरा देहातो के ना बुझै का सब जनी नहीं दीदिया तारा का भेज काहे खातिर दिले सी हम तो जाई तो पहले ओकरा से दीदिया तारे भेज देला लिया लावे के हसन कहलाई कि जा लियावले ये बहिनी के तनी देखत रहिया दीदिया का मुंह देख के हम जाए पे तैयार में नहीं तो हम जब मरियो जाई मरल पसंद करब लेकिन गांव में आवल पसंद ना करब भैंस बियल बिया चल रहे द फेन उसको जरूरत नहीं खे लागल ना चल बू चल उठता नहीं के चूतर पड़ जाता त जो है त है हां अपन चुतर झराता हां तत पर झाड़ दी तो और चूतर है हमार मत झर अपन सेवा आबो ए दीदी 5 उसको घर बा आवो ना गाड़ी भी लेके बना बस में लेके बा आवो इनके घरे प्रणाम हो भौजी बोला तीन दीदिया आ गइलू अरे गोल लगता है अरे उठी बहिन आइलवा
तार दीदिया सुता रहता है भैंसा नहीं पलर के तो मुंह कतना चलेला रे अब में कोई लेट दिक्कत तेरी नहीं साथ भइल का भाई सूत आज के बाद बोला ये मत ठीक नु मार दिन में गाड़ी दिक्कत भइल का गाड़ी माना बस बा थोड़ी दूर दिक्कत का भइल ये लफुआ गले ले आ तो दिक्कत ना भइल होई लफड़ा यही किस्मत पर आवा अरे दीदी क्या कर लेबो हम बोले थे दीदी रास्ता में पता बा हितर कुछ बड़ा ओय हमरा बहिनिया से हित हां मगनी हन हे तेरे बैठ जतरी पचल का होता भेटा गेल हौ रबिया को हम कहत रही कि दोस्त के कुछ बोला सुनन रे हां कहने का कहता कौन सामान हकीकत ने कहने ए भौजी देखा तार बहिन बहुत दीपा झगड़ा ने लगावा बोले क्या होता है कि सामान लाज चला निकाल सा। मेहरा रुए जे बिया तब लाज हमारे पता नहीं कि हम मरद ऐसा लइकाई में जौन कइले हो जवानियों में करत हो बुढ़ातियों में कर ला हम मक्खा बहन के बोलवाइलु है नु के लोटा पानी दी खाना दी जो हमर बहन के पानी लेके आ जो मीठा पानी लेके आओ तो तनी ठीक बजे तनी दीदी अरे ना तलाव रे ना लाई काहे उ दीदी तार ना बहिन किसे बोलती इतना हम मेहनत क के लिया लेनी ए में हर माऊ ना लाई जा के लेके आवा जा छोड़ दी। जा जा लेके आवा रघु बस का ठीक बना कुटुम आइल बरन ठीक बना अब सीख गले दीदिया सुन सुन अब ले आ दिला नु तब हेजा से तनी दूरी बनावा आ निकला आ तार मेरा पानी लेके दे जा ठीक है, कन्या दीदी, पानी जा लेके ताई। आओ कन्या जा ठीक बजे जा जा से हट जा हमनी के बतिया दे दुख सुख कहिए से पानी मिलल नहीं के जा माने आइली दुख बिसर गई तहारे तो कौन सा बजाते लिया का हसान कर बड़ा जाता हाय देख छोटकी जयहन का हम 5 दिन रहियन देखियो इनकर के का हाल होई छकौन वाला पूरा घर का अरे बड़ी दुख देले बार सही मारता मोके दोनों डाई देले बार तू बताओ और गांव घर के समाचार गांव घर के सब समाचार बढ़िया बा दीदिया अपन तो हमर सखी आई लेकिन आए कोई आई रहले पूछत रहली है यानी के एथी समझ जाऊं के नहीं के मिले तेरा मन कर तो सखी से आओ तो दूसरे दिन में पापा तक कहत रहलन हम आई लिया हूं जाए खातिर दिनो धो दे पापा क्वेश्चन पढ़ेगा ठीक बा ठीक बाड़न चल ठीक बा सुन तोरो हम सिखा देते पहले ही लबर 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 सबके मत सेवा करे लगी खाली हमार करी है बस है के आई बुढ़ता के पहले का बीमार होकर जाइए के बहिनी के गनिया त खूब खटवैला से बीमार पड़ गई जो आधा बीमार त आदमी रास्ते में पड़ जाला जाए दे ना गाड़ी बना बस बा जाए दहु बेचारा के जवानी चढ़ल बा लइके में शादी हो गेला भैंसिया आ गेल बे त का करबे जो हट जो हाथ गोड़ धोले सुते तनी ठीक बा हम जातनी आराम कर आराम खाओ वाली तनी बेटा काढ़ के ता खा ले देख का बनैले बे बड़ा उतरा के बार खाए बनैले बे भैंसिया जो नमस्कार प्रणाम हम राधा श्रीवास्तव सब भोजपुरी समाज के तहे दिल से पैर छू के प्रणाम करतनी आ देखी जा घर में दुख काट ल गोतरी संग मिल के अच्छा से खाना पानी सब बनावे के चाहिए ई ना लगावे के चाहिए आज की नजर से जा हमर बहिन के ले आवा जैसे अपने बन के सिखैले बारन की कुछ न करिए सब सब सिया लड़की बहिनी के आई त ठीक बात नहीं है अरे जो चल रहा है सियान लड़की बहिनी के आई तो अच्छा बात नहीं है दुख सुख में आवे के चाहिए ऐसे ही ना कि गोड़ दबावे खातिर एक लोटा पानी खातिर खाए के बनेला खातिर झगड़ा करे खातिर उठा बहिनी के बुलाला ये कुल गलत बात बजे से हमनी के कने जैसे वो सब ना करब जा हमरा 8-10 भोजपुरिया के लाइक सब्सक्राइब करी जा अपन प्यार आशीर्वाद सही हमनी पे बनैले रही जा जोन भी वीडियो में गलती सही भइले माफ करब जा अपन घर के एगो छोटी बेटी बहन समझ के आगे रो सबके का वीडियो चाहिए कैसन एंटरटेनमेंट चाहिए बताइब जा हंसे हंसावे खातिर वीडियो रहला दिल पे ना लेहब जा ऐसे ना करब जा जैसे हमनी के कहीं आ जा बाकी तुम गलती सही भइले माफ करब जा सॉरी।